दादा। अच्छा। दूसरी नी लावड़ा दादा, दूसरी नी लांग गाँव खेड़ा वाली। अच्छा। ये है निमाड़ी छोटू का पापा। पूरा गाँव में धुआं मचाऊंगा रे दादा, हमारा लाड़ी गाँव में सिलाऊंगा। अरे ऐसी यार कई जिंदगी यार, दिन भर काला बेल जैसो काम करनो, रात का लोगाई की गाली सुननो, रात तेरी की। अरे यो सेठ मुंडो क्यों आई रहे हो यार? अरे पप्पा तो यहाँ काई करी रहा। अरे मारो बाप यहाँ सोनू गाड़ी गयो, मैं वका खोजन आइलो छे। क्यों काई करनो से तुका? अरे मारा पप्पा करनु मगज कई नहीं है, करनु तो सिर्फ तू का छे। अच्छा। क्यों रे काई करनो छे मक्का, बताता काई करनो छे मक्का? हाँ? अरे मारा पप्पा, अरे वो जो जवान हुई ना का बाद में करने वो मारो भी कर दा। क्यों रे जवान होने का बाद में मगे कुछ समझ में नहीं आई रहो, तू कहीं ना कहीं चाह रहे हो। अरे तुम्हारा पप्पा तुका समझ में नहीं आई रहो अभी तक, मैं कहीं कहीं ना चाह रही हो। अरे तो सेमड़ायला तू मके बता रे, मगे कहीं समझ में नहीं आई रहो, तू कहीं ना कहीं चाह रहो न कहीं तो जरा अच्छो कहीं मका तो मगे पल्ले पर झापटो मिली तुका खींचन है नी, समझो काई कहने चाहिए तू मका, बता दा काई कहने चाहिए तू मका? हाँ नहीं दूंगा तुके खेची ना। जवान होने का बाद में जो करे वो मारो कर दे, तो काई करूँ थारो बता बता मका काई करूँ थारो? अरे मारा पप्पा तुका अभी तक समझ में नहीं आई रहो। नहीं। अरे सेठ मुंडा तू मका बोलतो तो सीधो सीधो बोल कि तुका काई करानू छे, नहीं तो तुका अभी दूंगा नहीं हाँ खेची ना तो दो भाते पेशाब करा दूं है नहीं, बता काई करनू छे थारो? हाँ? अरे मारा पप्पा जो डीजे जाई ने न डीजे का पचर पचर नाचता जाई ने न वक्काती पचाड़ा जो घल्ला पर बट्टी न जाई ने, बस मका वो बननू छे। क्यों रे तुके याव करानू छे? हाँ याव करानू छे तुके? हाँ? अरे हवड़े मारा पप्पा मारो याव करी दा। अरे तुका मैं एक झापटे जो नहीं तो तुका हम अभी 5 भाते उतारूंगा समझो, कालो दंगड़ो नीलो पेलो गुलाबियो ना ना जाने कसलो उतारूंगा समझो तुका हूँ। हाँ जाओ तुका भाई हाँ जाओ जाओ उठाए डस्के जाऊंगा तो वो तो फेंक दूंगा तो उठाए समझो तो। हाँ जाओ तुका जाओ भोसड़ी का। हाँ जाओ कराना जो हाँ गेर भागो तो भागो भाग भागो तो क्या कराना है तुका? हाँ क्या कराना है क्या कराना भागी जाए नहीं तुका कुटी दूंगा तो। दूंगा नहीं तो घबरा जाऊं तुका, आओ जब मत नहीं पचवानी तुका हाँ सप्ताह दूंगा समझो। अच्छा आओ जब मत तू यहाँ। वो हमारी मम्मी तो यहाँ काई करी रही है। वो मारा पोरे हम रोटी खाई रहे। अच्छा। वो हमारी मम्मी मगा पप्पा ने मारियो, वो हमारी मम्मी पप्पा ने डचकी डचकी ने मारियो, दे झपटा हुई रियो मका। क्यों रे मारा पोरे थारा पप्पा ने तो क्यों मारियो? अब वो हमारी मम्मी मैंने पप्पा का सिर्फ ऐसा कहियो कि पप्पा मका लाड़ी लाई दा, हमारा याव करी दा, सिर्फ पप्पा का मना ऐसा कहियो, एतरो कहने का बाद मां मका धीरे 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 झपटा हुई रियो, उठाई उठाई ना डचकी डचकी मारियो। काई बोलियो रे तूने थारा पप्पा का, एक बार फिर से बोलता तू तूने काई बोलियो थारा पप्पा का? अब मम्मी तू काई बैरी छे, तुका सुनाई तो नहीं काई, मने काई बोले तुका? सब सुनी लियो मने। अच्छा। पर तू एक बार फिर से बोल, तू 2 मिनट पहले काई बोलियो, बोल फिर से काई बोलियो तूने? अब मम्मी मैंने पप्पा का ऐसा बोलियो कि पप्पा मारो याव करी दे। अच्छा। मारी लाड़ी लाई दे, पप्पा का सिर्फ ऐसा तो बोलियो, वका बाद। अबे साले। अरे तो कहाँ देवनी एक खैची ना तो तीन भाते पेशाब कर आड़ूंगा। तू यहाँ थी भाग हो तो तुका याव करानु छे यहाँ मकड़ाईला थारी उम्र काय छे याव करान आई रो तू वरो भाग हो तो। चल ठीक छे मम्मी, अभी तो मैं जाई रही हूँ, पर 2 साल बाद या किया बात पूछूंगा मारा याव कब करेगा करीना। अभी मैं जाई रही हूँ। चल जा रे वो तो इतना लाकड़ी उठाऊंगा खपाली। Run.